ध्यान लगाना चाहिए। कतका आनंद लगत हे हमर घर आके, स्वयं माता जी विराजमान हे तइसे लगत हे, बाकी हमर घर कइसे सुन्ना लगत हे। ये संतोषी, हाँ, दाई। काय पूजा करत हस वो? मैं ह पूजा करत हँव स्वामी। पूजा करत हस? हाँ। बहुत अच्छा काम करत हस संतोषी। बाकी 10 साल आए हुए संतोषी, तोला देखत रहेंव, तीन ठन अगरबत्ती जला के पूजा करत रहे। आज का बात हे कि चार ठन अगरबत्ती जला के पूजा करत हस? अइसे स्वामी? हाँ? मैं जब ले तोर घर आए हँव ना, तब के चार ठन अगरबत्ती जला। मोर घर जब ले आए तब के जलावत हस? हाँ। त ये संतोषी, ये काखर काखर बर जलावत हस? तोला यकीन नइ हे? हाँ, हाँ। एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी। अच्छा, अउ एक, हाँ। अगरबत्ती हा तोर ए स्वामी। देख तो भगवान, मोर संतोषी ला अतका प्रेम, अतका मया करत होही, जितनी सोचे रहेंव कि मोर नाम से रोज एक अगरबत्ती जलावत हे। पत्नी तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी कि अपन पति बर एक ठन अगरबत्ती जलावत हे। बाकी 10 साल आए होगे संतोषी, तोला देखत रहेंव मस्त हंसती बदन। आज का बात हे कि एकदम उदास असन दिखत हे? देख स्वामी, ये गांव में मोर संग के शादी होय, तेकर दू-दू तीन-तीन झन लोग लइका हे स्वामी। आज ये अभागिन के गोद में एक झन लोग लइका नइ हे स्वामी। आज एकर वजह से मैं उदास हँव स्वामी। सही बात ला कहिथस संतोषी, मोरो जहुरिया भाई मन ला देखथों, दूनों पार खांध में बइठार के घुमाथे फिराथे, त मोरो आत्मा कथे, भगवान, एक झन महूँ ल दे देते, महूँ खांध में बइठार के घुमा फिरा लेतेंव। बाकी कोई बात नहीं, भगवान घर देर हे, अंधेर नहीं हे संतोषी। स्वामी, वो तो सही बात हे, लेकिन जब जब के लोग लइका ला कहाँ पाबे? आज जब जब के लोग लइका सरे भी आज भाई बहन के बताओ दिखी। आज बुढ़ापा के लोग लइका सरे भी स्वामी, आज नाती के बताओ दिखी। वो तो सही बात हे, बाकी वइसन हमन हा तो जल नइ चघाएन संतोषी, त हमन नइ भोगबो त कोन भोगही? फेर अपन आप लोग 10 नइ रहे। देख, हमर घर के सुनता देख, हमर घर जइसे सुनता, ये गांव भर में सुनता नइ हे। अउ हमर घर के बहू बेटा सुनता देख, हमर घर के बहू बेटा सुनता जइसे तुंहर घर के सब बहू बेटा सुनता चलतिस, त तुंहर घर अलग बिलग नइ होतिस। अउ हमर घर के सुनता देख के ना, जतका बइठे ना, ततका हमर घर के सुनता देख के जरथे। अतका जरत हवे हमर बर। कर ले बुराई, कर ले, कर ले। का बुराई कर रहे हो? कते रहा बोजा है पोत में हरे। बेटी, गिन के बहिनी, ये बहू लाए 10।